सर्वतीर्थेषु यत् पुण्यं सर्वतालेषु यत् भवेत् लक्ते पुरुषाः सर्वे स्ननत्वा सागर संगमे। सबनी तीर्थन के पूर्ण और सबनी तरह के दान जहाँ पर होखेला वो पवित्र स्थान गंगा और इस सागर के संगम है। जहाँ स्नान करके लोग सब तरह के पाप से मुक्त हो जालन। देश के प्रमुख महानगर कोलकाता आधुनिक सभ्यता के प्रतीक होखला के साथ ही ये बंगाल प्रांत के राजधानी भी बाटे। गंगा नदी के पावन तट पर बसल इस शहर से जंगे आजादी के कई याद जुड़ल बा। यहाँ पतित पावनी गंगा के लोग हुगली नाम से पुकारेला। बंगाल के दक्षिणी हिस्सा में गंगा नदी खूबसूरत डेल्टा बनावेला। एकर गिनती दुनिया के सबसे बड़ा नदी द्वीपों के रूप में कईल जाला। अलग अलग दिशा में बहत धारा के बीच बनल डेल्टाई क्षेत्र के हरियाली केहू के भी अपना बस में कर सकेला। ई वन के सुंदर वन के नाम से जानल जाला। यहाँ के माँ गंगा के पावन किनारों के प्रकृति से पटखेलियन के सहज ही महसूस कईल जाला। यहाँ के कण कण पुण्यदायिनी माँ गंगा के पावन स्पर्श से सींचल गईल है। ई उहे जगह है जहाँ माँ गंगा बंगाल के खाड़ी में मिल जाली। गौमुख से निकल के हजारन किलोमीटर के यात्रा समाप्त करत सागर में मां गंगा के पावन मिलन से ही यह स्थान के गंगा सागर कहल जाला। यही स्थान पर महामुनि कपिल जी कठोर तपस्या कैले रहले। गंगा सागर के राजकर्ण के प्रेरणा से ही महामुनि सांख्य दर्शन के प्रतिपादन कैले। यही जगह पर राजा सगर के 60,000 पुत्र कपिल मुनि के श्राप से भस्म हो गईल रहले। आपन पूर्वज के तारे खातिर महाराजा भगीरथ मां गंगा के स्वर्ग से उतार कर धरती पर लैले। पौराणिक कथा के अनुसार मकर संक्रांति के दिन ही मां गंगा यहाँ पर अवतरित भइली। उनका लहर के अमृत स्पर्श से सगर के 60,000 पुत्रन के मोक्ष मिल सकल। तब से लेके लोगन के हृदय में आज हजारन साल बाद भी ये दृढ़ विश्वास है कि जौना तरह से मां गंगा सगर के पुत्रन के उद्धार कैली, ठीक वैसी ही वो अपन भक्तन के कल्याण भी करेली। यही विश्वास के सहारे देश ही न बल्कि विदेश से भी लाखों की संख्या में श्रद्धालु मकर संक्रांति के दिन डुबकी लगावे खातिर गंगा सागर पधारेला। मकर संक्रांति के लागे वाला मेला के कई दिन पहले से ही दक्षिणी 24 परगना के ई इलाका तीर्थ यात्रियन से गुलजार होखे लागेला। सर्वत्र पावनी गंगा त्रिषु स्थानेषु दुर्लभम गंगा द्वारे प्रयाग च गंगा सागर संगमे। पतित पावनी गंगा के दर्शन 3 जगह पर होखल दुर्लभ मानल गईल है। पहला स्थान बा गौमुख। ई उहे जगह है जहां से मां गंगा के उद्गम होला। दूसर का स्थान बा तीर्थराज प्रयाग। यहाँ पर मां गंगा, यमुना और अदृश्य सरस्वती नदी के संगम होला।
तीसरका दुर्लभ स्थान बा गंगा सागर। ई जगह पर आके माँ गंगा सागर के अतल गहराई में विलीन हो जाली। यही तरह माँ गंगा भारतीय संस्कृति के प्राणाधार है। कहल जाला कि पहले गंगा सागर आवे के रास्ता बेहद दुर्लभ रहे। लोग यहाँ खातिर दूर दूर से संकल्प लेके आवत रहले, मगर कुछ लोग भाग्यशाली लोग भी जंगली जीव और लहराइल नदी से बच के यहाँ पहुंच पावत रहले। यही से सदियन से ये बात प्रचलित बा कि सब तीर्थ बार बार, गंगा सागर एक बार। पहले इतना कठिनाई थी यहाँ पर आने पे, ये वहाँ कलकत्ता से नाव से आते थे सब जो है, अब कहीं नाव जो है बीच में पलट जाती थी, कितने आदमी मर जाते थे। अब तो सरकार की ऐसी व्यवस्था हो गई है जो सब तीर्थ बार बार और गंगा सागर 10 बार। माँ गंगा के चौरस तट के किनारे ही बनल है कपिल मुनि के ई दिव्य मंदिर। मेला के दौरान एक ही बिजली के लड़ियन से दुल्हन के जैसन सजा दिहल जाला। मंदिर के गर्भगृह में सिंदूरी रंग के महामुनि के प्रतिमा स्थापित बा। इनकर बायां हाथ में कमंडल और दाहिना हाथ में जपमाला है। ये दोनों चीज मोक्ष खातिर कैवल्य के प्रतीक मानल गईल है। मुनि के दिव्य प्रतिमा के ललाट पर बनल पंचनाग छाप साक्षात शेष नाग के प्रतीक बा। महामुनि कपिल के ठीक दायां ओर पतित पावन गंगा के गोद में बैठल महाराज भगीरथ के प्रतिमा बा। एकरा पास ही राजा सगर के प्रतिमा स्थापित कइल गईल है। गर्भगृह के सुंदर आसन पर विराजमान है शालिग्राम। यहाँ आवे वालन श्रद्धालु के भगवान विष्णु के प्रतीक मान के इनका पूजा करेला। विश्व विख्यात गंगा सागर मेला ऐसे तो जनवरी महीना में मकर संक्रांति के दिन ही लागेला, लेकिन एकर शुरुआत मुख्य तिथि से 2-3 दिन पहले से ही हो जाला, जौन संक्रांति के बाद भी कई दिन तक बदस्तूर जारी रहेला। यही तरह से गंगा सागर मेला हफ्ता भर के मेला होखेला। एकरा खातिर तैयारी कई दिन पहले से ही शुरू हो जाला। यात्री खातिर मुख्य स्थल से काफी पहले ही पड़ाव बनावल जाला। ये पड़ाव में दूर दराज से आवे वाला श्रद्धालुओं के विश्राम खातिर पूरा व्यवस्था कइल जाला। सनातन परंपरा के प्रतीक ये मेला में विदेशी सैलानी भी बड़ी संख्या में आवेले। मेला में कई स्वयंसेवी संस्थाएं यात्रियों खातिर चिकित्सा शिविर लगावेला। धार्मिक संस्था के ओर से मेला में आवे वालन यात्रियों खातिर मुफ्त में खाए पिए के व्यवस्था कइल जाला। ए तरह के आयोजन के भंडारा कहल जाला। भंडारा में बिना कौनो भेदभाव के सबनी के एक जैसन भोजन परोसल जाला। ए भंडारा में मानव मात्र एक समान के बात पूरा तरह से सार्थक होत नजर आवेला। हम लोग 7 दिन के लिए कैंप लगाते हैं, 10 से 17 तक हमको बहुत खुशी होती है कि तीर्थयात्री की सेवा दिल से किया जाता है। यहाँ पर हम लोग यहाँ से गाड़ी की जिसका पैसे नहीं होते हम लोग बस द्वारा भिजवा देते हैं, अपने बाइक कार से व्यवस्था कर देते हैं, और जो हम लोग से संभव है हम लोग गंगा सागर भिजवाने की पूरी व्यवस्था करते हैं। माँ गंगा के तट पर चले वाला ई भंडारा में ना कोई अमीर बा ना कोई गरीब। यहाँ राजा और रंग सबनी एक समान होखेला। मेला के दौरान अलग अलग जाति, प्रांत और भाषा के लोग मिलके यहाँ एगो छोट हिंदुस्तान के निर्माण करेला।
मेला में होखे वाला कौनो अप्रिय घटना से निपटे खातिर प्रशासन पूरा तरह से चाक चौबंद रहेला। ए दौरान स्नान करे वाला लोगन के बचावे खातिर नौसेना के नाव हर समय यहाँ पे तैयार रहेला। मेला परिसर में लोगन के सुरक्षा खातिर अर्धसैनिक बल के तैनाती भी कइल जाला। जगह जगह पर बनल सुरक्षा चौकी लोगन के सुरक्षा के भरोसा दिलावेला। मेला में आवे वाला लोगन के देश के लोक संस्कृति के कई रंग के झलक साफ तौर पर दिखाई पड़ेला। यहाँ के सजल धजल दुकान में हैंडीक्राफ्ट के कितना चीज मिलेला। एमे शंख और सीपी से बनल चूड़ियां और झालर प्रमुख बा। यहाँ के कलात्मक देव प्रतिमा पर बंगाली शिल्पकला के समृद्ध विरासत के उभरल रंग देख के मन जैसे खिल जाला। मकर संक्रांति के दिन गंगा सागर में श्रद्धालुओं के सैलाब जैसे उमड़ पड़ेला। तीर्थयात्रियन के हुजूम सुबह होखे के प्रतीक्षा में आपन शिविर में बाटे। ये दौरान लगभग सुनसान हो चुकल तट के किनारे खड़ा कपिल मुनि मंदिर रात के अंधेरा में भी जगमगा रहल बा। मंदिर के चारों ओर लागल बिजली के रोशनी ही एकर होखे के एहसास करा रहल बा। शास्त्रन में ब्रह्म मुहूर्त में स्नान करे के परंपरा लिखल है। गंगा सागर आवे वाला श्रद्धालु एक पहर रात शेष रहते ही गंगा स्नान खातिर निकल पड़ेला। जब तक सूरज देवता सागर के लहरन पर आपन सुनहरा आभा बिखेरस तब तक तो हजारन के संख्या में तीर्थयात्री स्नान कार्य से निर्वित हो चुकल रहेले। पौ फटे के साथ ही स्नान करे वाला के हुजूम सागर के ओर उमड़े लगेला। एक पवित्र डुबकी के चाह में व्याकुल मन के तसल्ली स्नान के बाद ही मिल सकेला। एकरा बाद सागर तट पर पूजा अर्चना कइल जाला। यहाँ बनारस और हरिद्वार के तरह से माँ गंगा के सामूहिक पूजा के विधान नहीं खे। अलग अलग जगह से आयल तीर्थयात्री छोट छोट समूह में माँ गंगा के पूजा अर्चना करेला। जल के मध्य में केहू भावांजलि अर्पित करेला तो केहू लहर पर दीप दान करके जीवन के कष्ट से छुटकारा पाए के चाहेला। तरीका भले अलग अलग होखेला मगर इतना तय बा कि ई सबनी के मन में माँ गंगा के प्रति अपार श्रद्धा और विश्वास भरल बा। इतना बड़ा सैलाब, इतना बड़ा जनसमूह एक आस्था के कारण यहाँ गंगा सागर के लिए स्नान करने के लिए आया है, तो प्रभु के अंदर तो पूरी आस्था है। स्नान पुण्य के ई सिलसिला दिन भर चलेला। स्नान करे वालन में लइका फैका, बच्चा और बुजुर्गन के साथ ही सब आयु वर्ग के लोग शामिल होखेला। सत्य सनातन धर्म में आस्था रखे वाला विदेशी सैलानी भी यहाँ अइला के बाद माँ गंगा के पावन लहरन से शुद्ध होखे के ना भूलेला। गंगा सागर मेला के मुख्य आकर्षण होखेला यहाँ पर होखे वाला ई संस्कार। ऐसा मानल जाला कि गंगा सागर में कइल जाए वाला संस्कार से मृत आत्मा तक के मोक्ष मिल जाला। यह वजह है
कि यहाँ लोग दूर दूर से आपन पितरन के तर्पण करे खातिर जरूर आवेला। वेद पुराण में कहल गईल बा कि गाय के पूंछी पकड़ के ही भव सागर से पार भइल जा सकेला। यही से सागर के तट पर बड़ संख्या में लोग प्रतीकात्मक रूप से गौ दान करके मोक्ष के कामना खातिर आवेला। एकरा किनार पर लोग मुंडन संस्कार भी करावेला। मेला के प्रमुख आकर्षण होखेला नागा साधु। ई साधुअन के इतिहास काफी पुराना बा। सिकंदर के आक्रमण के समय भी नागा साधुअन धर्म के रक्षा करते हुए हथियार उठा के जबरदस्त प्रतिरोध कैले रहले। ये पूरा तरह से निर्वस्त्र रहेला। त्याग के प्रतिमूर्ति नागा साधु वस्त्र के नाम पर सिर्फ धूनी के राख लपेटले रहेले। 12 महीना ई साधु बाबा यही तरह से आपन जीवन यापन करेले। आमतौर पर आबादी से दूर रह के एकांतवास करे के कारण इनकर दर्शन लोगन खातिर दुर्लभ हो जाला। गंगा स्नान के बाद तीर्थयात्री कपिल मुनि के दर्शन खातिर आवेला। एकरा साथ ही ई नागा साधुअन से आशीर्वाद लेवे के ना भूलेला। स्नान पर्व के समाप्त होखला के साथ ही गंगा सागर मेला के समापन होखे लागेला। ई अवसर पर मठाधीशों और साधु संतन के टोलियां ढोल बाजा के साथे माँ गंगा के आरती करे खातिर आवेला। एक तरह से ई मेला के अंतिम रस्म होखेला। ई नाद शंख ध्वनियन से भंग होखेला। ई ध्वनि पूर्णाहुति के प्रतीक है। जानवरों के सींगे से बनल ई वाद्य यंत्र विशान कहलावेला। समापन के अवसर पर एकर बाजल धर्म, संस्कृति, परंपरा और चिरास्था के प्रतीक बा। विशान के कर्कश धुन ये बात के घोषणा है कि आस्था के ई कारवां ऐसे ही साल दर साल चलत रहे, बढ़त रहे।